पवनसुत हनुमान की जय हो। एक बार बड़ा जोर से जयकारा लगाओ, ताली बजा के। बोलो राजा रामचंद्र की जय हो। रामायण सुर धेनु समाना, दायक अभिमत फल कल्याणा। प्रीति करै रामायण माही, तेहि सम भाग्यवंत को नाही। वाह भैया। रामायण पै सुनियह कान्हा, लै जइहैं बैठारी, लै जइहैं बैठारी विमाना। जगत भया नहीं कोय, गोस्वामी तुलसी सरिस। दियो अधर्म ही खोय। रामायण रचि सुर सरी, रामायण रचि सुर सरी। बोलो राजा रामचंद्र की जय हो। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सभी गाएं, सभी दोनों हाथों से तालियां बजाते हुए। राजा राम, पतित पावन सीताराम। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रचि महेश निज मानस राखा, पाइक श्रम उचि वासन भाखा। पाइक श्रम उचि वासन भाखा, पाइक श्रम उचि वासन भाखा। एहि तर आवत अति कठिनाई, राम कृपा बिनु आइ न जाई। राम कृपा बिनु आइ न जाई। राम न जाई। ईश्वर जीवा भेद प्रभु रामा, सकल कहौं समुझाई हो रामा। सकल कहौं समुझाई सुभाखा, सकल कहौं समुझाई सुभाखा। जाते होई चरण रति रामा, शोक मोह भ्रम जाई हो रामा। शोक मोह जाई हो रामा। रघुपति राघव राजा जय हो। पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। राम रघुपति राम, राम पतित पावन सीताराम। बोलो राजा रामचंद्र। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। नीलाम्बुज श्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागम्। पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। तुलसीदास के पद कमल बारंबार मनाई, गुण गावौं सिय राम के हनुमत होहु सहाय। बोलिए लखन सिय रामचंद्र की जय हो। अखिल ब्रह्मांड नायक प्रभु श्री रामचंद्र जी, जगत जननी मातेश्वरी श्री सीता जी, अनंत बलवंत हनुमंत लाल जी महाराज, त्रिदिवसीय मानस गान समारोह के आचार्य महाराज जी, मानस मंच म विराजमान वयोवृद्धस्त तपोवृद्धो ज्ञान वृद्धस्तथैव च निर्णायक समिति के परम श्रद्धेय सम्माननीय जन, मानस मंच के कुशल खेवैया परम सम्माननीय विद्वान संचालक बंधु, समिति के समस्त पदाधिकारी, मानस पंडाल म विराजमान मानस प्रेमी, सत्संग प्रेमी, संत समाज, भगवत भाव से आप सबके श्री चरण कमल म सादर नमन करत हम प्रयास करबो बुद्धि के अनुसार भगवत कथा चर्चा करे के। शिव शंकर ला पार्वती पूछिन भेद लगा के। लगा के। सुना दे स्वामी प्रभु कथा ला सुनिहौं चेत लगा के। मातेश्वरी पार्वती हाथ जोड़ करके कहे लगिन, हे भोलेनाथ, कृपा करके मोला राम कथा सुना दो प्रभु। ओहो। मैं मन लगा करके सुनिहौं नाथ। भगवान शिव जी कहिन, देवी, शिव जी कहिथे, सुन ले उमा राम नाम हे सार। सार। सबके तन अउ मन मा बसे हे ओ जगत के पालनहार। हार। भगवान शिव जी कहिन, देवी, ये संसार में परमात्मा के नाम सार हे, ओही जगत के पालनहार हे। मातेश्वरी पार्वती कहिन, हे भोलेनाथ, कृपा करके मोला राम कथा सुना दो। हाँ। भगवान श्री रामचंद्र जी राम कथा सुनाइन। कौन क्रम में सुनाइन? प्रथम कांड है बाल रसीला, जन्म विवाह राम कै। नंबर के कांड बाल कांड, भगवान के जन्म, लीला अउ विवाह। आहा। एक कथा आप सुन चुके हो। दूसरा नंबर के कांड, द्वितीय अयोध्या कांड प्रकाशा, अपितु आज्ञा रघुपति बनवासा। दूसरा नंबर के कांड है अयोध्या कांड, पिताजी के आज्ञा अनुसार भगवान वनवास चले गए। हाँ। अब हमला चर्चा करना है तृतीय सोपान, तीसरा कांड। पुनि अरण्य किष्किंधा भास्यो, अतः सुग्रीव शरण मह राख्यो। वाह, वाह। तीसरा नंबर के कांड धरिन भावुक भक्त मन अरण्य कांड। गोस्वामी तुलसीदास जी प्रथम सोपान, द्वितीय सोपान, तृतीय सोपान, सोपान माने सीढ़िया नाम धरे रिहिन हे। कोनो कोनो भावुक भक्त होइन ओमन कांड के नाम धर दिन। ये कांड के नाम धरिन अरण्य कांड। अरण्य माने होथे संस्कृत म जंगल, जंगल के कांड। अउ अरण्य माने होथे रामायण के शब्दकोश म माया कांड ए। प्रमाण, अरण्य कांड म मातेश्वरी सीता जी माया के, ओरिजिनल नइ रहिस हे, हाँ। हाँ। भगवान श्री रामचंद्र जी अरण्य कांड म ही माया के द्वारा सीता जी ल डुप्लीकेट बना दिन। प्रमाण, रामचरित मानस की चौपाई, प्रियाव्रत तुम रुचिर सुशीला, अउ करन चहउँ मैं कछु नर लीला। भगवान श्री रामचंद्र जी कहिन, देवी सीते, मैं नर लीला करना चाहत हूँ। कहाँ? अरण्य कांड म। जय हो। सीता जी कहिस, आजकल के मनखे मन रामलीला करथे, अउ आप मन राम भगवान नर लीला करिहव, त मैं का जत के पाठ करिहंव? भगवान राम कहिस, पावक म लुका जा। तुम पावक मह करहु निवासा। कब तक? बेमेतरा म नवधा रामायण के होवत तक। कब तक? अउ जब लगि करौं निसाचर नासा, तब तक के मैं राक्षस के नाश ना कर दंव धरती से, तब तक। तो सीता जी का करिन? लुकइन पावक म, हाँ, लुका गे। निज प्रतिबिंब राखि तहँ सीता, अउ तैसे ही सील रूप सुपनीता। प्रतिबिंब माने छाया ल रख दिन। आजकल के जमाना म फोटो कॉपी। कोनो सरकारी कर्मचारी कहिथे तोर फोटो ल दे दे अउ तोर आधार कार्ड के फोटो कॉपी ल दे दे, काम ह बन जाहे। भगवान श्री रामचंद्र जी शुरुआत करिन एखर श्री गणेशाय नमः। त्रेता युग म अरण्य कांड से कहिन तोर फोटो कॉपी ल दे दे, लीला करे बर बन जाहे काम ह। सीता जी माया के, 10 सीस रावण आइस मातेश्वरी सीता जी ल हरण करे के, माया के। हाँ, मृग आइस मारीच, ओहू माया के। दसमुड़िया कहिस ना, तुम कपटी मृग बन जाना, मैं साधु बनकर जाऊंगा। दुनों माया बन गे ना। हाँ। दसमुड़िया रावण कहिस मारीच ला, तुम कपटी मृग बनकर जाना, मैं साधु बनकर जाऊंगा, तुम राम लखन को बहकाना, मैं सीता को हर लाऊंगा। हाँ। सीता जी माया के, रावण माया के, मारीच आइस ओहू माया के, अउ जयंत आइस तेनो माया के। जयंत आइस तो असली रूप म थोरे आइस, कौआ बन के आइस। जय हो। हाँ। भगवान के लीला ल कौआ बन के आइस, कइसे देखे? हव। एक दिन पता चलिस जयंत के पत्नी लीला देखे ल गे हे, पूर्व वक्ता चर्चा कर चुके, 1 मिनट चर्चा करहूं मैं। ओकर पत्नी लीला देखे ल गे रहिस हे, कहिन देवी जी तैं कहाँ गे रहे? कहिस लीला देखे ल। कहाँ? जंगल म। हाँ। अखिल ब्रह्मांड नायक प्रभु श्री रामचंद्र जी लीला करत हे, कहाँ? जंगल म। ओहो। बन बसि राम किन्हे बहु लीला, रामायण म लिखाय हे। मैं जेन शब्द बोलत हंव ध्यान देहू आप, बिल्कुल चौपाई के आधार से ही मैं बोलहूं, बिना चौपाई के नहीं। वाह, वाह। लीला देखे ल गे रहे हंव। जयंत कहिस महूं लीला देखे ल जाहूं, अपन कुरिया म संभरिस अउ जब मर के निकलिस ना, कौआ बन गे रहे। ओकर पत्नी कहिस, ए स्वामी, इही बेस म, इही ड्रेस म लीला देखे ल जाबे? त कहिस, अच्छा, ए बात सूट नहीं करत हे। कहिस, एकदम जोरदार, जोरदार सूट करत हे। फेर ए स्वामी, तोला लीला देखे बर जाएच बर रहिस, मैं सोचेंव देवराज इंद्र के बेटा कम से कम धोती बंगाली पहिरही, त कौआ काबर बन गेव? ऐ सूट नहीं करत का, जोरदार सूट करत, लेकिन ये बता, तोला उड़ाएच के शौक रहिस हे, त तोता मैना नहीं बन जे रहिते? हाँ। तोता मैना ल देखथे त मनखे ना दूध रोटी, मिट्ठू दूध रोटी कहिथे, भले अपन घर म लाल चाय पिए, पर मिट्ठू ल दूध रोटी कहिथे, तोता मैना बन जे रहिते, बिकट दूध रोटी खाए ल मिलतिस। वाह, वाह। ओ, जयंत कहिस, बहुत टेंशन हे, एमा खतरा जादा हे। काबर? कहूं बेमेतरा वाले मन देखय, खब ले पकड़य अउ पिंजरा म दूध रोटी खवावत रही, मामला गड़बड़। ओहो। एखर सेती तोता मैना नहीं बने। वाह। अउ तोला उड़ाएच के शौक रहिस हे, त परेवा बन जे रहिते, कबूतर। आहा। इतना जोरदार घुटर घुकरथे परेवा ना, देखबे दिल खुश हो जाही। जयंत कहिस, ओखर ले जादा खतरा परेवा म हे कहिस, कबूतर म। कइसे? एकदम जोरदार घुटर घुकरही, पोंसे रहिबे त कहूं ओखर घर समधी आगे अउ बजार जाए बर टाइम नइ हे। फेर खरही म घुटर घुकरवाथे। टेंशन। कौआ ल आज तक इहां पोंसे कोनो बेमेतरा म? हमर गांव कोती नहीं पोंसे, हमन गांव नवागढ़ ब्लॉक के हरन। हाँ। जयंत कहिन कौआ म नो टेंशन। जयंत का करिन? सुरपति सुत धरि वायस वेसा, अउ सठ चाहत रघुपति बल देखा। देवराज इंद्र के बेटा कौआ बनिन, माया के आय ना। हौ। एखर भाव अरण्य कांड माने माया के कांड। माया के कांड म भगवान श्री रामचंद्र जी दंडक वन म विराजमान हे। हाँ, ऋषि अगस्त कहिन कि ए राम, दंडक वन पावन प्रभु हर करहु, अउ उग्र साप मुनिवर कर हरहु। ए नाथ, दंडक वन ला पवित्र कर लो महाराज। ऋषि मुनि के श्राप लगे, दंडक वन ला पवित्र कर दो। भगवान श्री रामचंद्र जी दंडक वन म पहुंच गे। हाथ जोड़ करके लखन लाल कहे लगिन, हे नाथ, ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहउ समुझाय। जाते होई चरण रति शोक मोह भ्रम जाय। हे नाथ, ईश्वर अउ जीव म का भेद हे? थोड़कन समझा के कहिहो महाराज, मोर समझ म आ जाय। ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहउ समझाय, सब ल फोरिया के कहिबे महाराज। जाते होई चरण रति, जेकर से आपके चरण कमल म प्रेम हो जाय, शोक मोह भ्रम जाय, शोक मोह भ्रम सब समाप्त हो जाय। अब लखन लाल जइसे वैराग्यवान कथा पूछने वाला हे, प्रभु श्री रामचंद्र जी मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी कथा कहने वाला हे। आनंद कतका आइस होही। आहा। वो आनंद तो वही जान सकथे, सोई जानइ जेहि देहु जनाई, अउ जानत तुम्हही तुम्हही होई जाई। एक मार्मिक भजन ले ली, अउ भजन के बाद कुछ चर्चा करे के प्रयास करबो। प्रभु तोरे महिमा अजीब लागे ना, प्रभु तोरे महिमा अजीब लागे ना। नदिया नरवा समुंद कस, नदिया नरवा समुंद कस गहीर लागे ना। प्रभु तोरे महिमा अजीब लागे ना, प्रभु तोरे महिमा अजीब लागे ना। बड़े बड़े ऋषि मुनि तोर जी गुन ला गाथे, गुन ला तोर गाथे स्वामी भक्ति ला पाथे। हाँ, बड़े बड़े ऋषि मुनि तोर जी गुन ला गाथे, गुन ला तोर गाथे स्वामी भक्ति ला पाथे। एमा बड़े बड़े पापी मन के, बड़े बड़े, एमा बड़े बड़े पापी मन के भाग जागे ना। प्रभु तोर महिमा अजीब लागे ना। प्रभु तोर महिमा अजीब लागे ना। जय श्री राम। थोरे महा सब कहूँ बुझाई, सुनहु तात मति मन चित लाई। हाँ, मैं अरु मोर तोर तैं माया, जेहि बस कीनी जीवन काया। बड़े बड़े ऋषि मुनि तोर धुन ला गाथे, गुन ला तोर गाथे स्वामी भक्ति ला पाथे। एमा बड़े बड़े पापी मन के, बड़े बड़े, एमा बड़े बड़े पापी मन के भाग जागे ना। प्रभु तोर महिमा अजीब लागे ना हो, प्रभु तोर महिमा अजीब लागे ना। नदिया नरवा समुंद कस, नदिया नरवा समुंद कस गहीर लागे ना। प्रभु तोर महिमा अजीब लागे ना, प्रभु तोर महिमा अजीब लागे ना, प्रभु तोर महिमा अजीब लागे ना, प्रभु तोर महिमा अजीब लागे ना। थोरे मह सब कहउँ बुझाई, सुनहु तात मति मन चित लाई। मैं अरु मोर तोर तैं माया, अउ जेहि बस किन्हे जीव निकाया। भैया लखनलाल जी, छोटे भाई लक्ष्मण जी भगवान श्री रामचंद्र जी से हाथ जोड़ करके पूछिन के नाथ, आहा। ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहउ समझाय। जय हो। ईश्वर अउ जीव म का अंतर हे? बड़ा मार्मिक प्रश्न करे हे। ईश्वर अउ जीव म का अंतर हे? वाह, वाह। एला समझा के कहि दे, जेखर से आपके चरण कमल म प्रेम हो जाए, हाँ। सब शोक समाप्त हो जाए। एखर लक्षण झलक थोड़ा से मिलिस एक दिन। लंका विजय करे के बाद हनुमान जी ल भगवान श्री रामचंद्र जी पूछिन, हाँ। एक दिन अकेल्ला म, ए हनुमान जी, तोर मोर म का अंतर हे जी कहिस। त हनुमान जी कहिस, मैं ह सेवक हूँ, अउ आप मन स्वामी हो। वाह, वाह। अच्छा, अच्छा, एक भाव म। अउ भगवान श्री रामचंद्र जी कहिन दूसर भाव म, दूसर भाव म। एक भाव म मैं सेवक हूँ, आप स्वामी हो, अउ दूसर भाव म जेन आप हो, तेन मैं हूँ। ओहो। हाँ, दुनों हाँ एके अन। कब? जब जाग जही तब। हाँ, जेखर हृदय में परमात्मा जागृत होगे तब। हाँ, सब जंगल तुलसी बन है, अउ सब पहाड़ सालिक राम, अउ सब जल गंगा जल है, जब जागे आतम राम। जेखर हृदय में आत्म राम जाग गे, तो जतका जंगल हे, ततका ओखर बर तुलसी पौधा हे। जय हो। जतका पहाड़ हे, ततका ओखर बर सालिक राम हे, जतका जल हे, ततका गंगा जल हे। जेखर हृदय में जागृत हो गे। लखनलाल पूछिस, हे प्रभु, ईश्वर अउ जीव म का अंतर हे? समझा के कहिबे महाराज। हाँ। बड़ा मार्मिक प्रश्न हे। भगवान श्री रामचंद्र जी कहिन, मैं जल्दी कहि देथंव, काबर 45 मिनट के टाइम हे। हाँ, भगवान कहिन, थोरे मह सब कहउँ बुझाई, अउ तात सुनहु सादर मन चित लाई। भगवान कहिन, मन चित ल लगा के सुनबे त समझ म आही, मैं थोरकन म कहि देथंव। सावधान, हमला सावधान करथे कथा सुने के बेर के मन, चित अउ बुद्धि लगा के सुन त समझ म आही। आजकल के पढ़े लिखे मन ल कोन समझावे? ओखर मन ल लगाही मोबाइल म, अउ बुद्धि ल लगाही भगवान के कथा म, समझ म आने वाला नइये। हाँ, एखर चर्चा थोड़ा करबो कथा के बाद। भगवान श्री रामचंद्र जी कहिन, कइसे समझ म आही? मैं अरु मोर तोर तैं माया, अउ जेहि बस किन्हे जीव निकाया। भगवान श्री रामचंद्र जी कहिन, मैं अउ मोर, यही माया हे। समझ म नइ आवत हे, मैं का ए अउ मोर का ए? मान लिए जाए, मोला कोनो पूछही, तैं कोन अच? उदाहरण देवत हंव ना मैं, ध्यान देहू आप। मोला पूछही, तैं कोन अच? त मैं बतात हंव, मैं उत्तरा कुमार साहू हंव, ग्राम हरमुड़ी के रहइया। अच्छा, अच्छा, तैं अच ना, मैं बोलत हे। अब ये बता, मैं कोन हे? ए हाथ हे, ए हाथ ह त मोर ए। ए गोड़ हे, ए गोड़ ह त मोर ए। कोनो पूछही, ए गोड़ काखर ए लमे तेन ह गा खींच तो, त मैं कहिहंव मोर ए। त तैं तो अभी जे उत्तरा कुमार साहू अंव कहत रहे, त गोड़ ह कइसे तोर होगे? तैं अउ तोर अंतर होवत हे ना, ध्यान देहव आप। मैं अउ मोर म अंतर हे, है ना? ए मैं कहने वाला कोन ए शरीर ला? मैं कहने वाला जीव हे। ध्यान देहू आप। कठिन हे प्रश्न हा, कथा कठिन हे, समझाए के प्रयास करिहंव मैं अपन तरफ से। मैं कहने वाला ह जीव हे, ए हाथ ह मोर ए, ए आँखी ह मोर ए, ए सिर ह मोर ए, त मैं ह कोनो होही त तो मोर ए ना, मैं कहने वाला कोनो होही। माने जोन भगवान के अंश बइठे हे, ईश्वर अंश जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि। जोन जीव हे, ओ ए शरीर ल कहत हे, ए ह मोर ए। हाँ, जीव जहाँ बइठे हे, ओ जीव कहत हे, शरीर ह मोर ए। ए नाव काखर ए? तब कहिहंव मैं ह मोर ए। तब मोर कहइया कोनो हावय ना, तेन ह तो मोर कहत हे शरीर ल। हाँ, ओ मैं तेन ह मोर ए कहत हे। ओ जेन मैं तेने ह जीव ए, अउ मोर कहत हे तेने ह ए शरीर ए। मैं अरु मोर अलग-अलग होवत हे ना, दू झन होवत हे। हाँ, मैं कहने वाला कोई और हे, अउ मोर कहने वाला कोई और हे। तोर तैं माया, ओही प्रकार से तैं अउ तोर, इही मन ह त माया हे, इही माया हे, ओही के बस म कोन हे? अउ जेहि बस किन्हे जीवनी काया, पूरा ब्रह्मांड, पूरा ब्रह्मा के सृष्टि हा, पूरा मैं अउ मोर, तोर, तैं, इही माया के बस म। कोन कोन हा? साधारण जीव, बेमेतरा वाले, ग्राम चमारी वाले नहीं, पूरा ब्रह्मांड। जेहि बस किन्हे जीवनी काया, एखरे कारण हमला कष्ट मिलत हे। वाह। हाँ। एह तोरे, एह मोरे, अउ सबो ते के चांद भैया। हाँ। भगवान कहिन, सबके घट मा परमात्मा विराजमान हे। गोस्वामी तुलसीदास जी कहिन, सिया राम मैं सब जग जानी, अउ करऊं प्रणाम जोरि जुग पानी। ये पूरा संसार ब्रह्मांड हे, राम के स्वरूप हे। लेकिन आजकल के पढ़े लिखे ल कोन समझावय अउ कइसे समझावय? काबर के ओखर मन ह मोबाइल म लगे हे अउ बुद्धि संसार म हे, त समझ म आने वाला नइ हे। संत मन कहिन, कर से कर्म करो विधि नाना, लेकिन मन राखो जहँ कृपा निधाना। वाह। मन ल तैं परमात्मा के चरण कमल ल लगा तो कथा समझ म आही, लेकिन पढ़े लिखे ल कइसे गाना गाने लगा। वाह भाई। होते साठ के लइका रोए ल छोड़ दीस, गीत गाए लगिस, ओहू फिल्मी गीत गाए लगिस। माँ परेशान, ओखर माँ अकबका गे, कहिस, हे भगवान, होते साठ के लइका ल रोवत देखे रहेन, ए लइका गीत गावत हे। माँ परेशान, नर्स हैरान, बड़े से बड़े डॉक्टर आए, लेकिन बच्चे के गाना गाने का कारण नहीं ढूंढ पाए। बच्चे के दूध मांगने का तरीका तो दिल दहला दे। बच्चा गाना गाकर कहता, ओ मेरी मम्मी, मुझे दूध पिला दे। अउ अकबका के कहिस, ओहो, लइका दूध पिए बर मांगथे, तभो गीत गाथे गा। इसी बात के चलते बच्चे को मना लिया गया। बच्चे में ये गुण कहाँ से आया, जानने का प्रयास किया गया। बड़े बड़े कंप्यूटर वाला मन आके बैठ गे, लइका गीत गावत हे, लइका गीत गावत हे। लइका कहिस, तुमन काबर अकबका गेव जी, दू ठन गाना गा देंव त। बच्चे ने कहा, ये सब अंग्रेजी मॉडल की देन है। वो लइका कहिस ना, हाँ। बच्चे ने कहा, ये सब आधुनिक जमाना की देन है। महाभारत में दो पल की कहानी सुनकर अभिमन्यु चक्र भी तोड़कर अंदर जा सकता है, तो दिन रात पेट के अंदर गाना सुनने वाला बच्चा क्या गाना नहीं गा सकता है? वाह, वाह। डॉक्टर मन कहिन, कइसे जी? कहिस, का कइसे? सुभद्रा माता के गर्भ के अंदर से अभिमन्यु चक्रव्यूह के कथा ल सुने रहिन हे। चक्रव्यूह तोड़ के अंदर चल दिस, त दिन रात पेट के अंदर ले गाना सुनइया दू ठन गीत गा दिस, त तुमन अकबका गेव। हाँ। डॉक्टर कहिन, कइसे? अउ का कइसे? लइका कहिन, गाँव नवधा रामायण होवय, मोर मम्मी सुनबे नइ करय। ओ लइका बताइस ना। हाँ, बच्चे ने कहा, मेरी मम्मी ने रामायण की चौपाइयाँ सुनी होती, मेरी मम्मी ने ध्रुव और प्रहलाद की कथा सुनी होती, मेरी मम्मी ने ओम जय जगदीश हरे का गाना गाया होता, मेरी मम्मी ने श्रीमद् भगवत गीता को हाथ लगाया होता, तब मैं आपके घर में श्री राम और श्री कृष्ण के संस्कार को लेकर आया होता। वाह भैया। डॉक्टर मन पूछिन, त तोर मम्मी का करे जी? तैं गर्भ के अंदर रहे त? ओ लइका बताइस, मोर मम्मी ल घरे म छोड़ दे, अइसना शरीर म काम म झन जाए कर बेटी, घरे म रहे कर कहिके। ओ लइका बताइस, मोर मम्मी रिमोट ल धर ले, टीवी ल चालू करके बैठ जाए। ओ लइका बताइस, मेरी मम्मी ने चौबीसों घंटे टीवी चैनल का स्वाद लिया है, इसलिए मेरी मम्मी ने बच्चे को नहीं, किसी एमडीडी को जन्म दिया है। माता जी हो, गुसियाहा झन। वाह, नवागढ़ ब्लॉक के हरन कहत रहिसे, टीवी देखब के खिलाफ हे का? एकर मतलब हम टीवी झन देखी? नहीं, हमरो घर म हावे टीवी, टाइम टाइम म महू देखथंव, मैं टीवी देखब के खिलाफ नइ हंव, मोर का जाए। फेर बढ़िया बढ़िया भजन आथे, रामायण घलो आथे, श्री कृष्णा भी चलत हे, हाँ, बढ़िया जोरदार, एकदम बढ़िया भजन आथे, शिक्षाप्रद नाटक नौटंकी आथे, देखव, जीवन के कल्याण हो जही। मैं निवेदन करना चाहंव, बालक गर्भ के अंदर हे अउ रात तक के पिक्चर देख के सुतहो, निश्चित हे लइका अपन दाई ददा ल ढुसुम ढुसुम करही बड़े होय के बाद। काबर? ओहीच ल सुनत हे त ओही ल दिखही, पिक्चर म ओहीच होथे, ओला ओ ढुसुम, ओला ओ ढुसुम। हाँ, हिरण्यकश्यप के घर भक्त प्रहलाद के अवतार कइसे होइस? हिरण्यकश्यप के रानी कयाधु जब गर्भवती रहे त नारद मेर कथा सुने ल जाए। राक्षस घर भक्त पैदा होगे। मैं निवेदन करना चाहत हूँ, मैं टीवी देखब के खिलाफ नहीं बोलत हूँ, मैं विदेशी संस्कृति के खिलाफ बोलना चाहत हूँ। विदेशी संस्कृति को मार दें, आजकल के अंग्रेजी मॉडल ल छोड़व, अपन हिंदू धर्म की संस्कृति ल याद करो। विदेशी संस्कृति को मार दें, अपने बच्चे को श्री राम और श्री कृष्ण का संस्कार दें, पूजा पाठ करे ल सिखोए करो, कथा कीर्तन सुने बर आवे। अपने बच्चे को श्री राम और श्री कृष्ण का संस्कार दें, वरना जब आप मरेंगे तो आपका बेटा आपका अंतिम संस्कार के लिए शमशान घाट जाएगा तो राम नाम सत्य है कहने के बजाय कोई बढ़िया सा फिल्मी गाना गाएगा। अपन पिताजी के लाश ल बोहे रही अउ डम डम डीगा डीगा मौसम भीगा भीगा गीत गावत जात रही, काबर फिल्मी गाना ल बिचारा सीखे हे। मैं निवेदन करना चाहंव, ये रामचरित मानस के मंच ए, कोनो कर्मा ददरिया के मंच नो हे, सुंदर ज्ञान के शिक्षा ली, अपन गाढ़ी कमाई के एक एक रुपया के धन लगाए हन अउ कार्यक्रम के आयोजन करेन, लाखों रुपया खर्चा होवत हे। लाभ लेबो तब तो जीवन के कल्याण होही ना। एक मार्मिक भजन ली अउ मार्मिक भजन के बाद पुनः चर्चा करे के प्रयास करबो। तन ला मांग के, धन ला मांगे, कुछ नइ हे तोर बस मा। अउ तोर मा मोर मा सब मा राम, देख ले अंतस मा। आहा, वाह गुरुजी। तोर मा मोर मा सब मा राम, देख ले अंतस मा। जय हो भैया। हनुमत चीर देखावय छाती, हनुमत चीर देखावय छाती रे मूरख मनवा। हरि मोर घट घट मा वासी, प्रभु मोर घट घट मा वासी रे मूरख मनवा। हरि मोर घट घट मा वासी। कहाँ जाबे मथुरा ते काशी, कहाँ जाबे मथुरा ते काशी रे मूरख मनवा। हरि मोर घट घट मा वासी। जय हो। प्रभु मोर घट घट मा वासी रे मूरख मनवा। हरि मोर घट घट मा वासी। आत्मा ले परमात्मा हे धीर माहे धीर। आत्मा ले परमात्मा हे धीर माहे धीर। मन मंदिर म बसे राम तुलसीदास कबीर। मन मंदिर म बसे राम तुलसीदास कबीर। खोजत आही तोला बनवासी, खोजत आही तोला बनवासी रे मूरख मनवा। हरि मोर घट घट मा वासी। जय हो। प्रभु मोर घट घट मा वासी रे मूरख मनवा। हरि मोर घट घट मा वासी। तन ला मांग के धन ला मांगे, कुछ नइ हे तोर बस मा। तन ला मांग के धन ला मांगे, कुछ नइ हे तोर बस मा। तन ला मांग के धन ला मांगे, कुछ नइ हे तोर बस मा। तन ला मांग के धन ला मांगे, कुछ नइ हे तोर बस मा। तोर मा मोर मा सब मा राम, देख ले अंतस मा। तोर मा मोर मा सब मा राम, देख ले अंतस मा। हनुमत चीर देखावय छाती, हनुमत चीर देखावय छाती रे मूरख मनवा। हरि मोर घट घट मा वासी। प्रभु मोर घट घट मा वासी रे मूरख मनवा। हरि मोर घट घट मा वासी। प्रभु मोर घट घट मा वासी रे मूरख मनवा। हरि मोर घट घट मा वासी। प्रभु मोर घट घट मा वासी रे मूरख मनवा। हरि मोर घट घट मा वासी। बोलो राजा रामचंद्र की जय हो। पीला बत्ती जल गे भैया। लाल बत्ती जल गे भैया। लाल भी हो गे। ललिया गे। भगवान के मंगलमय आरती के समय हे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हो। और सभी माताओं बहनों से आग्रह है, आदरणीय जनों से।